गोटे साप बाहरला कौन बाहरला पिले एटा गामछाटा बाहरला पिला यारी पूरे माँ मैंने साप बाहर दिया मारिबो टिके नाच करिबो टिके जादू मंत्र जादू विद्या माँ मैंने खेलटा को आरंभ धीरे धीरे आस्ते आस्ते जल्दी जल्दी बेगे बेगे आज टिके साप पदारे टिके बाहर विचित्र विचित्र टिके जादू मंत्र जादू विद्या खेल देखैबू समस्ते माँ मैंने पिला मैंने टिके खुशी रे देखो माँ ए पीढ़ी रे गुरु मैंने गोटे साप अच्छी ए सापटा माँ मैंने काठी एति सरू हेले चारिटा मुंड आउ तीनिटा लांज अच्छी ए सापर नांज धरिकी मु आज पदारे छाड़बी साप टिके डिया मारिबो नाच करिबो 1 2 3 यूट्यूब ने गला चिपका दे रहता है ना ए मुनारे गोटे मुसा अछि मां ए मुसार ना हला नेपाली मुसा एडिकी दे मुसा आइजा मरि गला कि ना ना बंची जे या नाम तो धरिकी के पदार ए मु टिके छाड़बी तू टिके डिया मारिबो टिके नाच करिबो टिके जादू मंत्र जादू मां मन तू या देखि पारिबो मां मन पाके ए बा एठे टिके बो मु टिके डाकिबी तू टिके पदारे बाहरिबो डिया मारिबो नाच करिबो जादू मंत्र खेलटा को टिके आरंभ करिबो धीरे धीरे जल्दी जल्दी आस्ते आस्ते हेले सते साप अछि मां मन बाटराइला बेले गोटे साप मरि की पड़िछला ताकू भी गोटे की बेके रांची देखो ता नांद धरिकी पदा को छाड़ू 1 2 3 ए रहा रबर डर ना मां ना रबर टालो मां ताली मार दियो पिला मन ताली ना रबर टा मां कॉमेडी के टाइम ना रबर टा सिना तो कुछ सत गोटाई मंत्र मारिबे ए सापा जेडी की मोटा हबो एति की लंबा हबो मु टिके हाता बजेबी साप आज गोटे संबलपुरी गोटे रेकॉर्ड डांस करियो ताली मारो पिला बेले हो मां देवी टिके जादू मंत्र खेल ए जगह रे टिके आरंभ करियो समस्त पिला माने बापा मां माने ए तुम भात खाइला नि करे छरा देरी करिबुनी जादू मंत्र और जादू विद्या समस्त माँ भूणी भाई मैंने पिला माने माँ मैंने गुरु मैंने समस्त खुशी रे देखी आज ये जगह रे जादू मंत्र सामान बिकाई गला होते जा ओ पिला माने माँ मैंने गुरु मैंने आज्ञा मैंने जादू खेलटा को टिके आरंभ करिबा सामान सजा हे गला मां में पत्र खेला आरंभ हेले गुरु पिला माने एइटा हला तमर लास्ट ताली आज ए ताली पर खेला आरंभ हो टिके ताली बाजू पिला माने एक दो तीन चुर भुसु आउ टिके ठुसु डाला म जादू ना कहला या भुसु आउ कॉमेडी के ने एक एटा गुरु माने बाजा बाजी गला लोक माने गदा ही गले जादू वाला गोटे साप आनची स्वतंत्र स्टापडा स्टील दबार मो पाखरे गोटे रबर साप एटा मोलाटा या देहर मां माने जीवन नाही मु मंत्र मारिबी ए सापटा जी एडी की मोटा हबो एति की लंबा हबो मु टिके बाजा बजेबी साप गोटे रेकॉर्ड डांस करबो आपण मान समस्त खुशी रे देखिबो हेले साप सकाळु किछि खाइनी मां मो साप खाइबो गुरु किछटा खाइबो बेंगो मुसा की डाली भात की मांडिया पेज खाइबो नै मो साप खाइबो गोटे चोड़ै छुआ सब पिला माने कहिले टिके मेजिटा मजा आसीबो की छुआ कहली पिले चोड़ै छुआ ए नंडा कहूची चोड़ै छुआ मु मंत्र मारिबो हाँ हे गछ ऊपर उड़ी जाइबो संगे संगे आइबो साप को देबी साप खाइबो जादू खेलटा को टिके आरंभ करिबा ताली मारा पिला माने 1 2 3 ए चढ़ई कोठा छुरे चढ़ई टिके पदा को बाहरिबू चुर भुसु आउ टिके ठुसु की दबा हाथ खोलिबा देख पिला माने गोटे चढ़ई गुरु एटा चढ़ई नहीं एटा शंखटा मां माने ए शंखटा को ए मझी दान रे थई दबा देख गुरु माने गोटे पत्र गुटेली कोन गुटेली गुरु
ଫୁକି ଦେବି ହେ ଗଛକୁ ଉଡ଼ିଯିବ ଡାକିଲେ ଗୋଟେ ଚଢ଼େଇ ହେଇଯିବ ହେଲେ ଟିକେ ତାଳି ମାରିଲ ଉଡ଼ିଗଲା ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ଚଢ଼େଇ ପିଲା ହେଇଗଲା 1 2 ଆଉ ଟିକେ 3 ଏ ର ବୋବା ନା ଏ ଦେଖ ଥଣ୍ଟ ବାହାରିଲାନି ସତନା ନାଇଁ ଗୁରୁ ହେଲେ ଟିକେ ତାଳି ମାରିଲେ ଟିକେ ବାହାରିବ ଜୋର କିନି ମାରିଲେ ଜୋର କିନି ତାଳି ମାର ନାଇଁ ଗୁରୁ ମା ମାନେ ହେଲା କି ନାଇଁ ମା ମାନେ ଏଟା କଣ ଦେଖୁଛ ପିଲାମାନେ ହେଲେ ଚଢ଼େଇ ନୁହେଁ ଗୁରୁ ଗୋଟାଏ ମନ୍ତ୍ର ମାରିଲି ଖାଲି ମୁଣ୍ଡଟା ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ମନ୍ତ୍ର ମାରିବି ଡାଣା ହାତଟା ପରପକ୍ଷ ହବ ଏଡ଼ିକି ମୋଟା ହବ ଏତିକି ଉଞ୍ଚା ବଡ଼ ହବ ଏ ସୂତାଟା ତା ଗୋଡ଼ରେ ବନ୍ଧା ହବ ଏ ମଝି ଦାଣ୍ଡରେ ଛିଡ଼ା ହବ ବୋତଲ ଭାଙ୍ଗିବି ତୋ ଦ୍ୱାରା ଗୋଟେ ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ ସତ କହିବ ଏ ଚଢ଼େଇଟା କେମିତି ଧରିଥିବା ମାକୁ ଟିକେ ପଦାରେ ଛାଡ଼ିବା ଏ ଦାଦା ଟିକେ ସିଆଣିଆ ଅଛନ୍ତି ଯାଦୁବାଲା ଟିକେ ପଦାରେ ଛାଡ଼ି ମାର ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେବି ହଁ ହେ ଲାଇନ୍ ତାର ବସିଥା ଇଆଡ଼ ନା ନିଆଡ଼େ ଧରିଛି ଛାଡ଼ିଲେ ସିନା ଉଡ଼ିକିରି ଯିବ 1 2 3 ଚଢ଼େଇ ଟିକେ ଏଠି ବସିଥା ସମସ୍ତେ ଟିକେ ମା ମାନେ ପିଲାମାନେ ଟିକେ ଆଜି ଖୁସିରେ ଟିକେ ଦେଖିବେ 1 2 3 ହେଲେ ଗୁରୁମାନେ ମୋର କଥା ଟିକେ ଶୁଣ ବାପା ଏମିତି ଯେତେ ମୁଁ ପତ୍ର ଗୁଡ଼ାକୁ ଯଦି ମା ମାନେ ଚଢ଼େଇ ବନଉଥାନ୍ତି ମୋର ଗାଁରେ ସବୁ ପତ୍ରକୁ ଚଢ଼େଇ ବନେଇ ଦିଅନ୍ତି ସତନା ନାଇଁ ଏଇଟା ହେଲା ମେଜିକ୍ ହେଲା ଗୋଟେ ମଜାକ ଖେଳ ତମେ ଚିନ୍ତା କଲେ ଯେ ଯାଦୁବାଲା ଏ ଚଢ଼େଇ ପଳେଇଲା ଆଉ ଆସିବ ନାହିଁ ମୋ ବିଦ୍ୟାକୁ ନିଅନ୍ତୁ ଚଢ଼େଇ ଆଇବ ମା ମାନେ ଗୋଟେ ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବ ସାପ ଖାଇ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଖୁସିରେ ଦେଖିବ ହେଲେ ପିଲାମାନେ ମୋ ମୁଣା ଭିତରୁ ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ବାହାର କରିବି ଯୋଉ ପିଲା ଏଟାକୁ ଆଗ ଚିହ୍ନିବ ଖୁସିରେ ତାକୁ ଗୋଟେ ମିଠା ବନେଇକି ଦେବି ସେ 4 ଦିନ ତାକୁ ଅଗିମତିକିରି ଖାଇଲେ ବି ସର୍ବ ନାହିଁ ପିଲାମାନେ ଓ ମା ଦେବୀ ପିଲାମାନେ ଏଇଟା ଗୋଟେ କଣ ଦେଖୁଛ ନଟା ଖେଳୁଥିଲା ଛୁଆ ବାଟି ଫୁକି ଦେବା ଯାରେ ପିଲା ବାଟି ଡେରି କରନା ତୁ ବେଗେ ଉଡ଼ି ଯା ଚୁର ଠୁସ୍ ଫୁକି ଦେବା ହାତ ଖୋଲିବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ବୁଢ଼ା ବାଟି ହେଲା କି ନାଇଁ ଯାଦୁବାଲା ଏଇଟା ରବର ରଖୁଛୁ ଚିପିକି ଫୁଙ୍କି ଦେଲେ ଫୁଲି ଯାଉଛି ଭାଇ ଟିକେ ଆଜ କହିଲ ଧର ବାହ ବଢିଆ କ୍ରିକେଟ ଖେଳୁଛ ଦେଖିଲ ଭାଇ ଏଟା କାଚ ନା ରବର ତାଳି ଗୋଟେ ମାର ପିଲାମାନେ ତାକୁ ଟିକେ ବାହାରିବୁ ଯାଦୁ ଖେଳ କାଚ ନା ରବର ଗୋଟେ ନା ଦିଟା ଗୁରୁ ଦିଅ ଟିକେ ବାସ୍ এইটা হলো বুড়া বাটি কি বাটি পিলে বুড়াକୁ কোন দরকার নন্ডা কହୁଛି ଗୋଟେ ବୁଢୀ ଦରକାର আলি মার তার বুড়ি আসো তার বুড়ি এইটা হলো তার বুড়া বুড়া বুড়ি খেললে বাটি বুড়াকে চাবলা পাইলারে মাদ 1 2 এমনি জাদু খেলা দেখলে গুরু মানে মতো ভালো লাগুনি এইটা লোক জমা হউতিলা গোটায় মন্ত্র যন্ত্র খেলা আরম্ভ হয়ে গলা দেখো সবু পিলা মানে টিকে বড় পাটি হল করিব পাঠ পড়ুছ বিলে ডাবু পয়সা বা বলে বাপা বউকে মাগুছ আজি তো মাগব নাই কিস করব খালি ভুসু ঠুসু করব ডাবু বাহার পর টিকে দেখো গোটে মুনা বনে দেব সে মুনার না দিয়ে দেব ঠক মুনা কি মুনা পিলা মানে পয়সা বা বলে মুনাকে হাত মারিব টিকে ঝাড়ি দেব মুড়ি বাহারল হাতরে এ মা টিকে পাটি করো না হাতরে কোন দেলি পিলে পকাই দেব হাতକୁ টিকে ঝাড়ি দেব ঘষি দেব যতলে গরম লাগিব টিকে মুঠা করিকি ধরব গোটে বাড়ি বাহার কর মন্ত্র শিখ মন্ত্রটাকে যে মনে রাখিব তার হাতরে ডাবু হব মন্ত্র নাটা হলা চুর ভুসু ডাবু আসু কোন কহিলি পিলে এ মন্ত্র পড়িব ফুঙ্কি দেবা হাত খোলিব এই দেখ 1 2 3 সাঙ্গে সাঙ্গে 5 টাকা হইতো হেলে রখিবনি দোকানরে দব বিস্কুট খাইকি ডিয়া মারিকি পড়ব যদি রহি গল ডবল ডবল হলা মাটা আরম্ভ তালি মার দিও পিলা মানে মা মানে রে শুন মু যদি ধোলিকি যদি মা মানে ডাবু বনথাନ୍ତି मोर मो गाँव राति दिन मु खाली भुसु यार ना हला चक्षु बंधन पैसा ये डाबुटा जे टिके खुशीरा जे मुठा करके धरब 4000 टंका डाबू नब 5 किलो मिठा मन इच्छा खुशी रे खाइब भाई ए बाबू स्कूल जाओ टिके मुठा करके फुकी दियो भाई फुकी दे
आस्ते फोन मंत्र ए शत्रुघ्न 1 2 3 भाई टिका 11 पर टिके छिड़ा हां 11 भीतर 11 चप्पल कान चप्पल पिंदी 11 पर छिड़ा बस सामा भाई तुम जो जगह को आइलो मु डाकिले आप छोगरी बनाई धन्यवाद तुम ना कोन टिके कहि दियो रमेश टिके बड़ पाटरे कहिबो मु टिके कालाडा बड़ पाटरे कहि दियो रमेश बाबू मु टिके डाकिले तुम टिके बड़ पाटरे ओ करबो किस करबो हला रमेश बाबू अच्छा रमेश बाबू तमे जो जगह को आसिलो सत कहबो मिछ कहबो जदि मिछ कहलो रमेश बाबू ये सार्ट ऊपर को पेंट तळ अच्छा रमेश बाबू हाथ खोलो ये धोली दाबू को टिके मुठा कर रमेश बाबू तुम जो जगह को आसिलो कौन दरकार खुशी रे माग मु तुमको देबी मिठा खाइबो ना डाबू नबो के को कौन दरकार कहि दे मिठा ना डाबू डाबू एटा धन लभिटा मा रमेश बाबू पाई खुशी रे टिके आज स्वतंत्र डाबू बनै दे से खुशी रे मन इच्छा घर को नै कि एकला सब न बनी अधा पिला मान को बांटी होला तमा हाथ रे हे गला बोली सब नै ताली मार पिला माना रमेश बाबू ये डबारे गोटे साप आनी ये सापटा रमेश बाबू आड़े छाड़ी देबे पेंट डबाटा पकेली भी ना एटा रमेश साप नुहे एटा ताली मार दे पिला माने रमेश बाबू साप अच्छी मिठा अच्छी पैसा बिना सुरता मुंडे की धर टिके रमेश बाबू रमेश बाबू मु गोटाए मंत्र मारिबी एक पैसा बिना सुरता दबा खड़ खड़ हबो मते डाकिबो आइला बोली मो डबा धरि के देरी करना ए रमेश बाबू पाई स्वतंत्र आज टिके डाबू बने पिला माने खुशी रे टिके प्रेम से ताली मारो डाबू डाबू आसिकी डबारे पशु रमेश बाबू पछाड़ू गोटे अंडा खसु खसिला रमेश बाबू ओ रमेश बाबू तमें कौन कुकुरा पछुक बोलिक अनौच मंत्र अच्छा रमेश बाबू डबाटा टिके आस्ते आस्ते ऊपर को टेक हालका ना टिके ओजन लगुच लगिला ताली मार आखि बंद कर फुंकी दियो डबाटा फुल हो जाओ फुंकी दियो तुटुब এটা গোটা সোনপুর না দাদা এই যে তেন্তুলি গছ নাই গোটে রাস্তা সাইডে গোটে সেইটা আজ্ঞা কালি সারে খেলা করতে গোটে পিলা কলি ফুঁকি আজ্ঞা মোর কথাটা এ মা যে শোনো গোটে পিলা কলি ফুঁকি দে মোর কথাটা আজ্ঞা বুঝি পাইলানি হা করিকি ହେଲେ ରମେଶ ବାବୁ ଏ ଡାବୁ ଗୁରା ପକେଇଲେ ଦୁଇ ହାତରେ ଗୋଟେ ହାତରେ ଗୋଟେବ ଦୁଇ ହାତରେ ଗୋଟେବ ୟା ଉପରେ ଗଦା କରିବ କା ଉପରେ ଗଦା କରିବ ୟା ଉପରେ ଜଲ୍ଦି ଗୋଟେବ ଡେରି କରିବେନି ଯେତେ ଗୋଟେବ ମୁଁ ହେତି ବାହାର କରିବି ତମ ଗୋଟେବା ବନ୍ଦ ହେଇଗଲା କାଢିବା କମିଯିବ ତାଳି କମିଯିବ ଡାବୁ କମିଯିବ ମାର ପିଲାମାନେ ଟିକେ এটা মন্ত্র ডাবুটা নইকিরি গোটাব বসিকিরি গোটাবনি হলা নইকিরি গোটাও তাই মারা পিলা মানে গোটা দেরি করবনি এক তো আউ দিয়েছি দেরি করনা দিয়ে ফটাফট আসি যা বুয়া কেম খলি গলা মা মানে গোটা আরে গোটা আউ দেরি করো না এক তো দেখো নুয়া টিএম খলি গলা
ଗୋଟେଇ ଦିଅ ଆଉ ଟିକେ ଜଲ୍ଦି ଗୋଟା ଆରେ ହେଇଟେ ଛିଡ଼ା ହେଇକି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଛିଡ଼ା ହେଇକି ଗୋଟା ତାଳି ମାରିଲେ ପିଲାମାନେ ଆଉ ଟିକେ ରମେଶ ବାବୁ ଏତିକି ନବ ଏ ନଣ୍ଡା ଦାବୁ ନେଲୁ ନେଲୁ କି ନାଇଁ ନ ଠିଆ ହେଲୁ ଟିକେ ହାତ ଟିକେ ଉପରକୁ ଟେକି ଦେ ତାଳି ମାର ओ ते मैकेनिक है देखो था स्किन वो जाएले तो ये मन जाही वो तो न्यूज़ के रमेश बाबू ए शत्रुघ्न 2 बजिस 2 बजिस ए खुचरा डाबू नब जाओ किनी जा ताली गोटे बाजू पिला मला ताली गोटे बाजू रमेश बाबू ए खुचरा डाबू नब ना टिके लोट नब बोला जादू वाला खुचरा हले खड़ खड़ होई की चोर लागिबो मते लोट दरकार ताली मार पिला माने आखे बंद करके टिके आंदोलन करो बड़ बाटरे कहि दियो